सतसंग करणी निर्मल संत री म्हारी हेली, आवागमन बढ़ जाए। निर्मल संत रे कने जार बैठणो। संत कोई भगवा ऊं नहीं वे, क्योंकि गृहस्थी से बड़ा कोई संत नहीं है, और गृहस्थियां में सबसे बड़े संत हुए राजा जनक। महात्मा समझावे, सबसे बड़े राजा जनक गृहस्थी हा, विदेही राजा, विदेही। थंबा रो हारो लेर बेवता, छाती मांकर थंबो आर पार दीखतो। राजा जनक रो इनको शरीर हो, छाती मांकर थंबो आर पार दीखणो। बाने केवे भक्ति। तो राजा जनक बहुत बड़ा विदेही राजा हा, भगवान की भक्ति करी और बाने सुखदेव मुनि गुरु बणाया। क्योंकि सजनो बैकुंठ में जाता ने नारद जी ने सुखदेव जी ने पाछा मोड़िया। गुरासा मारो अबकाळो जन्म सुधारो, वैकुंठा से पाछा कह रिया नारद, सुखदेव प्यारो, गुरासा मारो अबकाळो जन्म सुधारो, मैं नहीं भूलूं गुण थारो। नारद मुनि ने पाछा कह रिया, नारद मुनि जाय भगवान विष्णु ने अरदास करी, प्रभु, मने पाछो भेज दियो बैकुंठ में। बोले, गुरु कर ले। बोले, गुरु के किया करूं? बोले, 84 काटे जगह। तो बाबूजी मने बताओ, गुरु मिले कटे? नारद जी खुद ही भभूति में होटा पटक रहा पर। भगवान कियो, गुरु करना पड़ी। बोले, किस्या गुरु करूं? मने बताओ, गुरु कटे मिले? तो भगवान विष्णु कियो, सुबह सुबह बेगो जा घरूं बारे, पहलो आदमी मिले जका ने गुरु कर ले। गांव बारला पाड़े पहलो मिले, कोई जाति रो, कोई धर्म को, कोई पंथ रो, कोई संप्रदाय, कोई मतलब नहीं, पहलो मिले जका ने गुरु कर ले। नारद मुनि 4 बजे घरूं बारे निकलिया, उणो कालूजी नांव रो कीर मछलियां पकड़ने वास्ते समंदर में जावे। साहब, 35 दिन विया बेने हिनाण करिया ने मछलियां री बा न आवे बेठी, गाबा मूं जो कदे कोई मरियो डंडो बसे। बा न आवती देखी नारद मुनि नाक भींच लियो। कियो कोई जिनावर मरियोड़ो है ने बायरो बदलियो दिखे। ज्यूं बे कालूजी कीर नेड़ा आया, अर बा ना ज्यूं ज्यादा आई, नारद जी मन में विचार करे, ठा, ठा, ठा। ए तो आज यूं बासे जणे गुरु रे कने रोजीना कीकर रही जी। यूं बासे जका ने तो गुरु पाछा घिर गया। घृणा कर ली मन में। बा ना री जाती री, कालूजी कीर ने कोई गुरु करीजे कांई, नीची जाति रा मछलियां पकड़े, व्यापारी है। दो दिन पाछा भगवान ने पूछ्यो, बाबूजी, आज तो कोई मिले ही कोनी। भगवान हंसे, बेटा मिलियो तो झूठ बोले। कालूजी मिलिया ने, आज पाछो जा, आज मिले जका ने गुरु कर ले। दो दिन गया तो भाई कालूजी कीर। अब कर्मा में लिखियोड़ो ही पांडियो तो अब कांई करे। कालूजी जाय परा न, ज्यूं ही कालूजी नारद मुनि रे नेड़ा आया, नारद मुनि आव देख्यो और कोई ताव न कालूजी रा पग हेठा झेल लिया। नारद मुनि ब्राह्मण का बेटा कालूजी रा पग पकड़े। अरे कालूजी कहे, नारद जी करो कांई हो? बोले, मैं थाने गुरु करूं। कालूजी विचार करियो, किला 2 किला मछलियां सीजे हूं दे सकूं, ओ गुरु वालो फेरू चेड़ो कांई पकड़ा है? बोले, नहीं अंदाता, मैं थाने गुरु करूं, थे मारी 84 काटो। अब कालूजी टेंशन पड़ गो, मैं तो मछलियां घणी काटी, 84 मारा बापू कटे। अब वहां 10 किला कोई बड करणो वे, मछलियां री कुतर करनी वे, लीला री करे जो झाड़ बड़ू जल्ड जल्ड रिचको न बा काचमीरो न हगळो है भेळो बांट दूं। 84 कटे कांई? बोले, नहीं, थे मारा गुरु हो, मने भगवान कह दियो, थे मारी 84 काट सको। भगवान देखो कालूजी में सद्बुद्धि दीवी। कालूजी कियो, नारद मुनि, मैं थने मार्ग बता सकूं, 84 थारी थने काटनी पड़ी। गुरु केवल रस्तो बता सके कि ओ रस्तो मुंगदड़े जावे। अब आपां ने आडे खेत जाणो, हड़क हड़क जाणो, कि धोरा कूदन जाणो या बाड़ कूद जाणो, वो आपां री मर्जी है। गुरु मार्ग बताया करे साहब, गुरु हाथे नहीं हाल्या करे। शब्द गुरु है, मार्ग कह दियो, मेड़तो अठूं 25 किलोमीटर, अबे मेड़तो 25, आपां 37 में जाओ, 38 में जाओ, गोतो खार जाओ, जोरपुरा ढाणी देखो तो 45 पड़ जी। है ना, रोहता फिर जाओ, छुंदिया देखो तो बोलो 48 करो बने। मेड़तो तो अठूं कायदो ताई केवे, डामर सीधे हिणकुरी ऊंचियाड़ा वे जावे। ओ गुरु रो मार्ग है। अब गोतो खाणो अपनो काम है। कई जणा गुरु करिया पछे गोता खावे, रो मतलब है गुरु री बात माथे ध्यान कोनी दियो। मानी कोनी जण गोतो पड़े। कई जणा कहे संगत में जाता ने 35 एक बार वेगा, पण हाल भरे कोनी पड़ी, भरे पड़ी कठूं, तू तो कहूं लियोड़ा थैली में फिरे एक दिन भोपो जी कने। भरे पड़ी, या तो संगत पकड़ या भोपा ने पकड़। भाई दो चीज है, दो चीज है, एक सिक्का रा दो पहलू है। दुख दे तो दुख मिली, सुख दे तो सुख मिली। अब आपां ने तेजाजी ने धावणा जणा एक तेजाजी री राखणी पड़े। अब दो एक महीना तेजाजी ने धाया नहीं, तेजाजी में की कोनी, तो खुद ही जाली में बैठा है। तो की कोनी हो, तेजाजी पीछे पाबूजी हकरा है। थोड़ा दिन पाबूजी कने फिरियो, पाबूजी में की कोनी हो। अठे धाम हकरी कली उगड़ी, ना लोगों ने मेड़तो धकला पाड़े। ओ गऊं ले परो थैली में ने उठ जार के बाबूजी घर में होरा ही कोनी। अब गऊं किला गऊं होरा ही हो जाई। हैं? 1 किलो गऊं ले जाए उठे दिया, चांतरा माथे नाख दिया, वो किलो गऊं तो राख लिया, अन आपां ने कांई दिया? सात दाणा, बत्ती आएगी, बत्ती। आ बत्ती ले लो सा, जा, पींडा माथे मेल दीजे, हात दाणा, थारे घर में होरा ही वे जी। अबे मने पूछो कि हात दाणा होरा ही वे, घर में तो बोरी पड़ी, होरा ही वी तो कोनी। इता साल पड़ी वा बोरी, इलियां पड़गी मांयने, गऊं हुळगा, आटो वेगो, तो होरई वी कोनी, हात दन होरई हूजी। होरई वे, घट में विश्वास राखणो। आस्था है, विश्वास है तो घर में होरई है। बाकी दुनिया है। आप जाओ जका मार्ग माथे आपने एक टेशन मिली, एक टेशन माथे एक आपने निर्देश देवण आळो मिली कि ई मार्ग जा। धकला टेशन माथे जाओ तो एक आदमी और मिली, ई मार्ग जा। क्यों, आ जगत संसार है, संसार में अठे केवणिया घणा, करणा आळा कम है। ज्ञान देवणिया घणा, घर घर में बैठा, ज्ञान मुखी तो आजकल इता है, पूछो ही मत इते। अरे बाबूजी, घर भरिया है। हाँ, आगे कोई बाबा रे ट्यूबवेल करावणी जो लायो बाबा ने, एक हीरावन पकड़ लायो, हीरावन। कियो किता रुपया लेई? कियो 10,000 लेवे। हीरावन बैठो मंगरा माथे च्यार लेणो पाणी बतावे, घोड़ा रो पूंछड़ो वे जेड़ो। 10,000 में पाणी? बोले हाँ, 10,000 रुपया ले, 400 फुट मंगरा में पाणी री गारंटी। और नारेळ फेरे जठी पाणी वे। अब वो हीरावो आयो अन बा डोकरी पूछे, कुण है? बोले नागौर साइड रा है। अठे कीकर आया? बोले बस आपणे धोरा में ट्यूबवेल कराणी जो एण कनूं चांको। डोकरी के पछे चांको दे जण कीं लेई कांई दक्षिणा? बोले 10,000 में तय करन लायो, एन गाड़ी रो खर्चो अलग। डोकरी बड़ी होशियार ही बैठी, RJ 21, कियो पहली ताड़ो काढो, बाबो 10,000 खाडे में नाख दे। बाबो गियो बारला पाड़े, जिते बा डोकरी बणायो होगरो। वे बाबूजी रे होगरा ने बढ़िया पापड़ी ने उपसाई। अरे पापड़ी री कोर तोड़ परी, कोर रे मांयला पाड़े पाव घाल दियो घी, कोर ने पाछी चेप ने हूकोड़ो होगरो थाळी में। यार होगरो ले जाए बाजोटिया माथे राखन कियो, बाबूजी भेळू कर लो, पछे धोरा में चांका देवां। अबे पापड़ी ऊपरूं हूकोड़ी, बाड़ा में तीन चार पाडिया दौड़े, दो तीन टोगड़िया दौड़े। बाबूजी मन में विचार करियो, रे बेटा रे घर में धीणो ही घणो है। एन हूकोड़ो होगरो, फेरू टुबेला करावणी रे, फूटरो कलटो। बाबूजी कई दूर भेळा भेळा विया, छिजोड़ी पड़े ज्यूं बट खाया, कोनी खाऊं, कोनी खाऊं। जिते डोकरो आईगो, डोकरो के बाबूजी जीमो, होगरो ठंडो वे। बाबूजी के हूकोड़ा होगरा बंदा नी खाता। यार के डोकरी मांयला पाड़ूं बा भोगली लेन आई। कियो रे, के बात आयो? बोले, मैं 400 फुट जमीन में पाणी बताऊं, थारा बाप रो करम बतावे, पापड़ी हेठे आधो किलो घी पड़्यो, तने दीखे ही कोनी, जमीन में पाणी कद दीखतो रे? बाबा ने कियो, ठगां रो है न, टेम माथे बारे काढ, 10,000 री गोळी कर लांबो जाए। पापड़ी रे नीचे घी है जको तने दीखे ही कोनी, जमीन में पाणी कद दीखता? ए तो मोटा ठगां रा दुकान है बिना नंबरां री। आ कणी मंगळ वे सके? आ दुनिया के लियोड़ी, हाँ, वे भभूति लियोड़ी फिरे। आज उठे होरई है ना, उठे धाम उगड़ी के लुगायां भर गाड़ी। हैं? अबार लुगायां ने कह दियो नी कि पाकिस्तान में भोमेजी उगड़ गया, हगळा धणियां ने भोमेजी पाकिस्तान ले जाए। अरे हालो कनी हो, फेंक वंदवाड़े पाकिस्तान हालो। हम रोजीना भोमेजी ने पाकिस्तान लिया फिरबो रो। जाटी पकड़े ही नी, दुनिया पीर भी नी। ये हकीकत है। तेरे घट में बैठो भगवान, बावळी बारे कांई ढूंढती फिरे, हैं? भगवान तो घर में। चंदन ऊभो हरिया बाग में, खुशी भयो बंदराय। चंदन घर में ऊभो। यार चंदन घर में आवे जण साहब, ई घर की पूरी सुगंध भी चंदन जैड़ी हो जाया करे। एक चोखो आदमी आईगो वे ना, नगरी को धणी भी चोखो बणगो वे, तो आपां 5 साल हाथ जोड़ां भाई, न्याल कर दिया आपके सरपंच। हकरो बणियो भाई गांव रो कीं न कीं। हैं? यार बाकी बणता ही कह दे, थे मने बणाई दो, मैं थारो कादो काढ देऊं। कादो म्हारो काढी, गांव रो काढी? बीरी बोली फेरी यूं जी, समझ लो गांव रो कादो काढण में लागोड़ो है। के तो अंगोर गी न के गौचर गी है, पक्की गी हुई है, मूसाणा ने तो छोड़ेला ही कोनी। यही होणा है। हाँ। मैं घणा गांव में गया, के साहब बाबूजी, अबके तो कादो काढ दियो म्हारो। मैं कियो थारो काढियो, गळियां रो काढियो? बोले, गळियां रो तो निकळ ज्यूं निकळी, बाकी म्हारा तो 5 साल दुख रा निकळ गया है। इण पीछे तो आसाराम बापू कन जाता तो 5 साल रोटियां तो लोग घालता। हाँ। चंदन आवे जण हगळा राजी वे, चंदन की जगह जे बांडो आईगो वे तो परोत ऊभो पापी पासणो, थर थर कांपी बंदराय, ओ आप झाळे औरां ने झाळे, कपट कांड घट के मांय। कोई नाजोगो आईगो वे तो, कियो रे हंसो मती ना, बांडो आपस में टकरावे बेगो घणो, जे बांडो बांडो टकरीजो वे तो लाई लगे, लाई लगता ही एक तो बळे ही बळे न पड़ोसियां ने। हगळे ताली कर दे बैठो काळी दराय। ज्यूं भी रूंखड़ा के बांडे रे टकराव वियो न के लागी, के लागी लाई, लाई लागी जण हगळा बे जिनावर पक्षी हर जगह आकाश में उड़ने लागा रे, लाई लागी, लाई लागी। किताब देखो कुड़े में साणी वी हगळा ही नाठा। जेड़ी आपरी कोशिश वी जेड़ी सब जणा करी, बचाव भी करियो। जो दुख वे जण सबां ने वे। एर भी हंस ने घणो दुख वियो जण वो हंस आयो पाछो। उड़तोड़ो पाछो आयो किण कने? आपरा पुराणा मित्र कने। पुराणो मित्र कुण? चंदन। कियो रे ई दुख में इने छोड़न जाऊं जण म्हारे जेड़ो गया भी तो कोई नी है। कई लोग किया करे, दुख पड़े जण बेटा मुंडो लुकोई ले, अबे बीती है, बळण दो, 50,000 दे, स्विच ऑफ कर ले, कई नंबर ब्लॉक में घाल दे। है धन जी, आ बात साची है। आजकल का ये वो चालो ज्यादा है। आप कने 50 लाख रुपया है तो आपरे 50 लाख लोग लारे फिरी, लटका करी, थारी हाजी हजूरी करी, थे थूको तो ही। क्यों जेब में ऊपरे 50 लाख है यार, 50 लाख माथे है, थारो एक फोन उठाई ले तो मारू बेगा भेजो। अरे नी उठा बाबूजी, घरे हूतो रहतो कि मैं तो मेड़ तक गियोड़ो, मेड़ तक कोई बेब हम डूब नी गियोड़ो है। थारो बाप 1 घंटा पहले तने घरां देख गयो। बिन ठा जे फोन उठाई लियो तो मने 50,000 री घड़ी काढणी पड़ी। ये हकीकत है। वो हंस पाछो आयो चंदन माथे, जब वो चंदन केवणे लागो, जलतो चंदन बोलियो, थूं क्यूं जळे हंसराय? अरे मैं तो मारा लकड़ां ऊं जळूं, क्यूं मारी जड़ां पाताळ के। माऊं तो उड़ीजे कोनी, मारा तो कर्म एनका है कि मारी जड़ां पाताळ में गियोड़ी, माऊं आगो पाछो नी रहीजे, थने रामजी पोंखड़ा दिया, थूं उड़। हंस केवे नहीं, नैनो मोटो थारा कने वियो, बोलणो चालणो अठे हीक्यो, खाणो पीणो अठे हीक्यो, तो मैं थने दुख में छोड़न नहीं जाऊं। फळ खाया पान फिरोळ्या, रमिया थारी डाळो डाळ, थूं जळे र मैं उबर जूं, कितरा काढूंला काळ। धके जाय मने पछे कांई प्रधानमंत्री थोड़ो बणनो है। मरणो तो मने ही है, कांई ठा धके जाऊं भचीड़ो लागो तो। और साहब, ये हकीकत है, एक पल को भी भरोसो नहीं है। भरोसो कि मैं आईगा थारे कने पाछो जाणो हरे। कांई ठा गांव बाहर निकळां, हामो कोई बजरी वाळो डंपर आयो, म्हाने छोळ नाखे। हाँ, ठा थोड़ी पड़े, एक पल को भी भरोसो नहीं है। अबार की 10 दिन पहली री घटना बताऊं आपने, तिरुपति री। मैं तिरुपति ज्यूं हवाई जहाज में उतर बारला पाड़ आया, एक देवासी भाई, आपणे बलूंदा गांव रा, छोटू राम जी देवासी, मारा बहुत अजीज मित्र, 15 साल दोस्ती है धनजी। बे वही फोटो देखी फेसबुक माथे, कोई माने लेवण आया जका री, के ओम जी तिरुपति उतरिया, शाम रा जागण है। वो छोटू जी फोन करियो कि ओम जी ने 5 मिनट मारी दुकान, सिर्फ 5 मिनट एक चाय पाणी ले जाओ, मारा भाग खुल जाए। ओम जी डिगणो आया बलूंदा आळा, छोटू जी देवासी, मारी उम्र का। मैं बोल्यो, पहली तिरुपति बालाजी रा दर्शन करूं यार, 12:30 बजे मैं थारे कने दुकान आऊं। 10:15 फोन करियो, 12:30 को मारो कॉल करियो और 12:30 मैं थारी दुकान आर पछे रोटी जीमूं। अब भगवान को विधाता रो जोग है, इनको 12:30 आऊं जिते छोटू जी दुनिया में कोनी। छोटू जी दुनिया में नहीं, बी दुकान रे माथे बैठा बैठा हार्ट अटैक आई गयो। तो बोलो, देखो, जोग संजोग इने केवे, मात्र 1 घंटो 27 मिनट की दूरी रहेगी मारे दोनों के। यार, छोटू जी दुनिया में नहीं यार। साहब, भगवान ई पल को भरोसो नहीं है। शरीर है मिलियो निरोगो, भगवान री आनंद में जिए आप, अच्छा खाए, अच्छा पहने, अच्छा रहे, कोई दिक्कत नहीं। लेकिन भगवान कहे, किसी को दुख मत दो, किसी को सताओ मत। दुख में सुमरण सब करे, सुख में करे न कोय। जे सुख में सुमरण करे, बांरे दुख काहे का। यदि आपने दुख दिया तो दुख मिलेगा। आप दुख रे बदले कांई मिली आपने? दुख रो ब्याज कांई है? दुख रो ब्याज, आलेड़ा रो ब्याज कांई? आलेड़ो ही है। आप कोई रे घर मुंडा का आलेड़ो करियो, थाने पाछो हुकोड़ो थोड़ी मिली। आप कोई रे कांटा पथारिया, थाने पाछा गुलाब रा फूल, हूळा मिली, हूळा लांबोड़ी बे। अंग्रेजी बंवळिया आळी जकी बे बड़ता ही सीधी रस्सी वे। आप कोई रे कांटा पथारिया तो कांटा तैयार, दुख दियो तो दुख तैयार। अब थे कोई रे हेरा में गायां घाली तो थारे लारो कोई हांडिया घाल दिया, पक्का रोजड़ा घाल दिया। थे कोई रे करो दुख तो थारे लारे दुख है। यार थे कोई रे वास्ते कांटा बोरिया हो तो अपारे लारे कोई बोरण आळो। कई बार किया करे ना, फलाण जी रो पोत देखो दादो कितो लाखीणो आदमी जका रे देखो लारे तीजी पीढ़ी में कमल रो फूल जलमियो, क्योंकि वो अच्छा करिया जणे बीरी तीजी पीढ़ी में। एक भजन में आयोड़ो है, भक्ति भाव से निपजे नहीं भक्ति के वंश। हिरणाकुश रे घर में तो जलमियो पेलाद, यार उग्रसेन रे जलमगो। जलमियो कि नहीं जलमियो? भक्ति में भाव जरूरी है, भाव। अब देखो हिरणाकुश रे घर में पेलाद क्यों जलमियो? भाव हो जणे जलमियो। अब कई जणा होचे हिरणाकुश कने कठे भाव हो? वो तो नाजोगो हो, मिनखां ने मारतो, ठोकतो, कूटतो, लूटतो, बीरे कने भाव कठे? भाव हो। कीकर हो? सिरेदे कुमारी मटकी लेर पाणी लावण जाई। मटकी में भगवान कृष्ण की मूर्ति। कुमारी जी को भाव बड़ो पवित्र हो। बा मटकी में मूर्ति, मूर्ति ने मटकी में लेर जाती समंदर में, कृष्ण भगवान ने पाणी में हिनान कराती मटकी में। क्यों बारे चौड़े ले जावे तो हिरणाकुश खत्म कर देवे। जणे बा भगवान ने हिनान भी कराणो रोजीना सरोवर में, ए लुकती लुकती जाणो, लुकतो लुकतो जाणो। मटकी में मूर्ति, अर मटकी ने पाणी में डुबोय मईने ज भगवान ने खगोल हिनान कराय, पाछी मईने मूर्ति रखन। एक दिन हिरणाकुश घोड़े चढ़ियोड़ो गयो, बठूं सिरियादे आवे, हिरणाकुश ने लागी कांकड़ में तिस। हिरणाकुश ने तिस लागी, जणे वो भाव पाणी मांगियो, पाणी मांगियो भाव सूं, कुमारी जी पाणी पाओ, कुमारी जी पाणी पाओ। देखो भाव केड़ो, कुमारी जी, भाव पवित्र हो। यार पाणी कीरो? मटकी रो, मटकी में कुण? भगवान कृष्ण। जणे चरणामृत कीरो वियो? भगवान को चरणामृत। जणे उठे लोटो तो कठूं लावे कांकड़ में, पणियारी करे मटको ही वे, जणे बा मटका ऊं पाणी पायो और आप बोक मांड पाणी पियो और वो भगवान को चरणामृत हिरणाकुश पेट में गयो, उण पेट में भाव अच्छो हो जणे पेलाद जलमियो। भाव पवित्र वेणा चाहिए साहब। आदमी कर्म केड़ा ही करो, भाव पवित्र वेणो। अब कई लूटा मारा करे जका रे देखो संतां री कृपा वे, बे संतां ने रोजीना घरे बुलावे। बे केवे काम भले गलत करां, लेकिन भाव मारा पवित्र, एक संत घरे आणा चाहिए। बे घणा ही कर्म खोटा करे, घणा ही 2 नंबर का करे, 3 नंबर का, 6 नंबर का करता वेला, लेकिन बहन बेटी वास्ते आधी रात रा बे तैयार है। माँ बाप ने कदी दुख नी देवे, तो सुनो मेरो भाव पवित्र है। जण भगवान बाने लक्ष्मी कई के ना, बेटो दा होना री हांकळां पेरियोड़ो फिरे ना, बेटो चित्तौड़ हूं लावे, भीलवाड़ा हूं लावे, थने कांई करणो, तो काळा जेड़ा मूं लावे। भाव पवित्र, माँ बाप ने तो दुख नी देवेला, आड़ोसियां पड़ोसियां ने दुख नी देवेला, तो जरा कांई करणो। और कई जणा के नी करो रे, रात रा ही जा रे, काळा काचा आळी गाड़ी लेन, कि तू लुटाई पछे, तू ही कर्म कर भाई। कबीर साहब कह्यो है, लहू लागी बेलां झड़ी, होयो बीज को नाश। हंस चंदन का प्रेम से बरसिया दूधा। दोनां री दोस्ती ने देखो आप। एक रूंखड़ा री और जिनावर की दोस्ती एड़ी वेणी साहब। एक मिनख मिनख री दोस्ती 3 घंटा बत्ती कोना ले। आज मैं थारूं आज बोलूं जण थे बैठा हो, और आ ई चीज काले स्टेशन माथे दिन रा बोली थे थोड़ी बैठ रहे हो इतना। के 4 बजाई दो। काले दिन रा मैं सुबह 9 बजे हरू हूँ, एकलो ही बाजो लेन तेजा जी थाने मुंडा कर मैं थाने कहूँ गांव वाळा हो रा। थे कहो गेल सो वेड़ो राते रामनिया जी रे बोबाड़ा करो और बेटो दिन रा और हरू वेगो। देखो वा जगह अच्छी है। हैं? वो माध्यम है जागण है, जागण को माध्यम हो जणा पर रात निकळ गई, ठा ई कोनी पड़ी, परभात वेगो है भाई, परभात वेगो, ठा ई कोनी पड़ी। आ ई अब दिन रा काले दिन अतार सको, यूं बता गाय देऊं मैं, यूं डबल गाय देऊं, गळो फाड़ फाड़ ने गाय देऊं, पण भाव कोनी वे, वो भाव नी बणे। अब माथा माथे बोर बांध्योड़ा ना ओपे के नी ओपे, एन ओज बोर तो अबार थाळा साफा माथे बांधो दगा। भाई बोर तो हगई ज है, माथो ही हगई ज है, चीज हगई है ना, 2 तोळा को ही है यार, माथो एरो ही है, लाख रुपया रो माथो, यार लाख 1.25 लाख रो अपाळो वेलो बोर्ड को। अठे बांधो देखो, जड़ा वाळो लट्टू हुई जो मुंडो कतो लागी, गेल सपो भेड़ो, कोई बेरुपियो, कोई डाकण बण्यो है, हैं? बीं में भाव कोनी, आ चीज में भाव है।